खैर, 35 साल पैह्लां प्रभु दा आदेश मिलेआ सेवकाई करने दा, कन्नै जाने दा, उत्तर, दक्खन, पूर्व कन्नै पश्चिम। उसदे वचन कन्नै यीशु मसीह दा प्यार फैलाने आस्तै तां साढ़ा सफर शुरू होएआ। मेरे कस्बे सेंट लुइस, मिसौरी कन्नै हौले-हौले जेह्ड़ा दुनिया दे दो तिहाई हिस्से च फैली चुकेआ ऐ। साढ़े दोस्तां कन्नै सभागियां दी मदद तो असां हर मुल्क च, हर कस्बे, हर रोज यीशु मसीह दे स्नेह पुजाने दे उद्देश कन्नै पुज्जे आं। जिंजर कन्नै मेरे कन्नै जॉयस मेयर दी सेवकाई दे अतीत गी समझगे कन्नै दुनिया पर असर पाने आह्ले इस कदम गी तुं'दी हिस्सेदारी गी जानो। खैर, जिंजर, प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। शुक्रिया। इत्थै आना पसंद ऐ, इसदे बारे च बोली पाना चंगा ऐ, कि'यां के तुसां कर्मचारियें गी कट्ठे लेइयै कम्म कीता ऐ। प्रभु दे कर्मां दे पूरे इतिहास गी तुं'दी जिंदगी, डेव दी जिंदगी कन्नै सेवकाई दी बढ़त गी उस कन्नै जोड़ेआ ऐ। एह् सब आस्तै जोश दलाने आह्ला ऐ, पूरी तरह जोश दलाने आह्ला ऐ। असां पूरी दुनिया दे सहभागियां दा मोल सोचदे आं, जेह्ड़े प्रभु दा हिस्सा बनियै एहो जेहा करी सकन। ते उ'नें गी बी जरूरी एह् जानना चाहिदा। खैर, जानदे ओ, कुछ साथी दर्शक होंग जेह्ड़े मेरी शुरुआती सुच्ची कताब दी प्रैक्टिस च आए होंग। में गलाया हा कि 35 साल पैह्लां में हर मंगलवार दी राती अपने घरै च रूहानी कताब दी प्रैक्टिस करांदी ही। फिरी उसी 5 साल दे दौर च 2.5 साल बाद दूजे साथी दे घरै च करने आस्तै आखेआ गेआ, जेह्ड़े अज्ज साढ़े दले च हन। में सिक्खेआ दी टिप्पणियां टाइप करदी ही कन्नै पाठ्यक्रम स्हेई रखदी ही। ओह् जेहा में काफी समें तक कीता, कन्नै फिरी इक साल तक कुछ निं कीता। कन्नै सुच्चे करने दे हैरानजनक साल, जानदे ओ, मेरा एह् सपना कुतै सच्च तां निं? कुत्थै एह् कि में इसगी बनाई दी आं? प्रभु नराज तां निं होए करदे? कन्नै फिरी मिगी सेंट लुइस दे गिरजा च कम्म मिलेआ, कन्नै 5 साल तक उत्थै कम्म कीता, जनानियां दी मशहूर सेवकाई शुरू कीती। कन्नै फिरी 5 साल बाद मेरे मन च इच्छा होई, कन्नै असल च, जानदे ओ, में उत्थै खुश ही, पर होर लोकां तक पुज्जना चांह्दी ही। कन्नै में फैसला करी लैता हा कि प्रभु दी सुनने तक व्रत कन्नै बिनती करंग, कन्नै तौले खत्म करदी आं। प्रभु की गलांदे होए कि सुनेआ, सेवकाई गी लेई के जाओ, उत्तर, दक्खन, पूर्व कन्नै पश्चिम। खैर, अपने शैह्र तो बाह्र होना मेरा अजनबी होना समस्या ही। तां में इक छोटे बच्चे दी तरह उत्तर सेंट लुई, पूर्व सेंट लुई, दक्खन सेंट लुई कन्नै पश्चिम सेंट लुई तक गेई। जिन्ना गलाया, उन्ना कीता। महीने च इक छोटी सभा कीती, कन्नै फिरी असां अट्ठ रेडियो स्टेशन तक पुज्जे, कट्ठे अट्ठ रेडियो स्टेशन तक। कन्नै फिरी असां उन्ना जगह पर जांदे, जित्थै बी पुज्जी पांदे, उत्थै सभावां करदे। कन्नै जानदे ओ, उत्थै पैह्लें ही फैलने लग्गेआ हा। अज्ज में तुआकी जोश दलाना चाह्न्नी आं कि छोटी शुरुआत आह्ले दिन तो नफरत ना करो। जानदे ओ, तुसां जित्थै ओ कन्नै जेह्ड़ा करी सकदे ओ, उन्ना घट्ट तो घट्ट होई सकदा ऐ कि मन दी तुलना च कन्नै, पर प्रभु दी तुं'दे आस्तै बनाई होई योजना दे मुकाबले तुं'दे गी एह् लगदा ऐ कि तुसां उस कन्नै काफी दूर ओ। पर खास चीज एह् ऐ कि विश्वासी होना। जानदे ओ, शुरुआत च साकी काफी परेशानियां दा सामना करना पौंदा ऐ। मतलब, जानदे ओ, में सेवकाई दे मेल बाक्स तक केई बारी जंदी, कन्नै उस च कुछ बी निं होंदा हा, जिस तों काफी निराशा होंदी ही। पर प्रभु दा वादा पूरा कीता। अज्ज असां इत्थै आं, कन्नै उस टीवी दे जरिए, जेह्ड़ा साढ़ी सेवकाई दा इक बहुत बड्डा हिस्सा ऐ, जिस कन्नै असां पूरी दुनिया च पुज्जी सकदे हन, कन्नै इस पवित्र स्नेह गी पुजाई सकदे हन सारी दुनिया च। जानदे ओ, प्रभु साढ़े दिलां च बुलावा भेजेआ ऐ। कन्नै कदें असांगी लगदा ऐ कि ओह् जेह्ड़ा कराना चांह्दे हन, ओह् आसानी कन्नै होई जागा। पर जिसदे आस्तै उन्नै असांगी बुलाया ऐ, जानदे ओ, तुस दिखदे ओ कि उसी पूरा करने आस्तै काफी चरण करने बाकी हन। एह् मुश्किल हा। जानदे ओ, में हमेशा गलांदी आं कि में छोटी जगह पर सभा कीती, बैंक्वेट हाल कन्नै छोटे सभा गृह च। याद ऐ, मेरी इक सभा ही जिसलै राती बर्फबारी होई ही, कन्नै कुल नौ लोकी आए हे। ओह् जगह ही इलिनॉय, कन्नै कुल नौ लोकी आए हे। तां ओह् ज्यादा जोश दिलाने वाले नेईं हा। मिगी याद ऐ कि साढ़ी इक सभा च लोक उस राती मुर्देआं दी तरह हे, कन्नै उत्थै तो जाने पर में सोचेआ कि डेव कन्नै अपना जोश बढ़ावां। जानदे ओ, शायद लोक लेई गेई ओह् सिक्खेआ कैसेट, कन्नै उन्ना गलाया, "जानदे ओ के बिकेआ तां इक बी नेईं।" कुछ कदम अग्गें, कुछ कदम पिच्छे। में सोचेआ कि हुन इस तो बुरा कुछ निं होई सकदा, पर जानदे ओ, में तां बस एह् तारीफ करदी आं कि प्रभु हार मन्नने निं दित्ता मिगी। ओह् मिगी चलने आस्तै जोश दलांदे रेह्, कन्नै हुन साकी टीवी प्रोग्राम दी गवाही पूरी दुनिया तो मिलदी ऐ। पैह्ली बारी मिगी याद ऐ, खैर, इंडिया च में पैह्ली बारी निं गेई, केई बारी जाई चुकी आं, पर कुछ 5 साल पैह्लां उत्थै केई लोक आए, कन्नै मिगी निं भुलदा कि इक मंच पर खलोई के एह् दिक्खना कि'यां लगदा ऐ। उन्ना हजारां लोकां गी इक मदान च खलोई के दिक्खना, जिन्ना कि तुसां कदी बी निं मिले ओ, पर ओह् उत्थै आए हन कि टैलीविजन सिग्नल इस स्टूडियो तो निकली के सैटेलाइट कन्नै बक्ख-बक्ख नैटवर्क दे जरिए पूरी दुनिया च पुज्जी सकदा है। सोचदी आं, प्रभु साकी अज्ज दुनिया दा अनोखा मौका दित्ता ऐ। जिसलै में गलांदी आं साकी, मेरा मतलब ऐ साकी निं ऐ, मेरा मतलब ऐ असां सारेआं गी खुश खबरां दे प्रचार आस्तै बुलाया गेआ ऐ। मेरा बस एही कम्म निं ऐ, एह् असां सारेआं दा कम्म ऐ। कन्नै जानदे ओ, कमाल तां एह् ऐ कि प्रभु साढ़ी पहुंच गी बधांदे रैंह्दे हन, टीवी, रेडियो कन्नै इंटरनेट दे जरिए। जानदे ओ, हून असां सनेहा गी सैकड़ेआं टैलीविजन स्टेशन पर पेश करी सकदे आं, खास तौर पर दुनिया दे उन्ना अनजान जगहां पर बी। कन्नै साढ़ी इस पहुंच कन्नै कुछ जिंदगियां पर सचमुच बड़ा असर होआ ऐ, खास तौर पर दुनिया दे उन्ना अनजान जगहां पर जित्थै असी पुज्जी निं सकदे। प्रेजेंट टैक्नोलाजी दी वजह तो साकी इक चंगा, वधिया मौका मिलेआ है। ईमानदारी कन्नै यकीन करना चांह्दी आं कि सारी पीढ़ी पूरी दुनिया च उपदेश दे प्रचार गी फैलदा होए दिक्खी सकंग, कन्नै खुश होई सकंग। कुछ इक 1.5 साल पैह्लां में जिंदगी च निराश हो चुकी ही, कन्नै में प्रभु गी बाजा देआ दी ही। मेरे च आत्मविश्वास घट हा, कि'यां कि मेरे बचपन च जीवन च पैह्ले कुछ एहो जेहा होया हा। में जिस आदमी दे कन्नै आई, उस मेरा यौन शोषण कीता। प्रभु दी तरफ मेरी पिट्ठ ही। में नाराज ही, मेरे च कड़वाहट ही, में उलझी दी ही। फिर में ड्रग्स कन्नै शराब दी तरफ झुकी गेई। में चैनल बदले दी ही, कन्नै मिगी बस इक ख्याल आया कि प्रभु, तुस केह् जे हो? तुसां मिगी जाड़ी दित्ता। कन्नै जायज टीवी पर आइयै गलाया, हून तुसां सोचे दे ओ कि प्रभु तुसां की जाड़ी दित्ता। तुं'दा प्रोग्राम दिक्खने गी लब्भा। तुस ओह् क्हानी सुना दी ही, तुं'दे अपने संघर्ष कन्नै ते तुं'दे अपने बर्ताव बगैरा दे बारे च। कन्नै में सोचेआ, ओह् जानदी ऐ कि मेरे उप्पर ओह् जानदी ऐ। रेडियो पर तुं'दी आवाज सुनी, कन्नै फिरी तुसां गी टीवी पर दिक्खेआ। में तुसां गी मां जायस आखदा हा जे एह् स्हेई ऐ। खरा लग्गेआ। मां जायस। ओ। मिगी एह् जानकारी ही, उस कन्नै कोई अलगाव निं हा, पर ओह् सब जानकारी ही। पर पैह्ली बारी मिगी समझ आया, एह् तां जि'यां मिगी अपने जीवन च इसदा उपयोग समझ आया, ते मेरे पति बी ओह् दिक्खन लग्गे। यीशु दे 10वें जीवन अते तुं'दी सिक्खेआ दे कारण में दोबारा जीण लगेआ। इस्सै लेई में जिंदा आं। मेरी मां ने मिगी गलाया कि में पूरी जिंदगी परेशान रैह्ङ, मिगी बस हौसला रक्खना चाहिदा, कन्नै बस गल्ल खत्म। कन्नै जिसलै तुसां गलाया कि ओहो जेहा निं ऐ, प्रभु दे मन च किन्ना कुछ होर ऐ जिसदा जिंदा सबूत तुस हो, तां मिगी पैह्ला कदम उठाने दी ताकत लब्भी। 16 साल दी सिक्खेआ दे बाद मेरा जीवन पूरी तरह बदली गेआ अते एह् सब प्रभु दी कृपा ऐ, प्रभु दा आशीर्वाद ऐ। बहुत वधिया ऐ। एह् सब मेरी नेईं, प्रभु दे कारण ऐ। में अपने पति आस्तै 15 साल पैह्ले तू प्रार्थना करे दी ही, कन्नै उस रात ओह् कांफ्रेंस च आए, अग्गै दी तरफ बधे कन्नै बचाई लित्ते गे। अद्भुत ऐ, अनोखा ऐ एह्। तुसां दे 6 म्हीने दे टीवी प्रोग्राम जो कीता, ओह् 21 साल दे इलाज बी नेईं कीता। में शुक्रगुजार हां, में बहुत शुक्रगुजार हां। कमाल होया ऐ नी, प्रभु दी महिमा होए। तुं'दी भावना गी नेईं मन्नो, उ'नें गी अपने बस च करी सकदे ओ, ओह् बी बगैर कुसै हिचक दे। शायद तुसें गी प्रचार दा विचार करना चाहिदा ऐ। हां। जानदे ओ, गवाहियां गी सुनी के कदें निं थकदी में। पूरी दुनिया दे लोक मेरे आस्तै छूहे गे न। जानदे ओ, मेरी इन्ना कांफ्रेंसां दे अलावा में हर वक्त कैमरे दे पिच्छे रैंह्दी आं। कन्नै तां मिगी एह् गवाही सुनना चंगा लगदा ऐ। जे में इक होर तुसां कन्नै शेयर करां, तां ओह् ऐ इत्थै दी सब तों वधिया होंग। मिगी ओहो जेहा करना खरा लगदा ऐ। जानदे ओ, ईरान कन्नै मध्य पूर्व दुनिया दे कुछ इलाके पुज्जने आस्तै मुश्किल हन, पर में सैटेलाइट दे जरिए असां उत्थै दिखदे आं तकरीबन दिन च अट्ठ बार। इक ईरानी जनानी फोन कीता कन्नै उस बंदे गी दस्सेआ कि ओह् जॉयस दे प्रोग्राम कन्नै जॉयस दे स्नेह दिखदी ऐ, जिन्ना उन्नी जिंदगी बदली दित्ती ऐ। फादर जवाब दित्ता, "तुसां अपने दोस्तां गी एह् गवाही देना कि कि'यां तुं'दा जीवन बदलेआ ऐ।" तां उ'नें गलाया, "नेईं, ओहो जेहा करने दी लोड़ नेईं ऐ।" कन्नै फादर गलाया, "खैर, ओहो जेहा करना, जे कोई बदलाव आया होए तां लोकां गी दस्सना चाहिदा ऐ।" जनानी ने गलाया, "नेईं, मिगी निं करना ऐ, कि'यां कि मेरे शौहर ओहो जेहा करदे हन।" उ'नें फिरी गलाया, "खैर, इसदा मतलब केह् होआ कि तुं'दे शौहर विश्वासी हन?" उ'नें गलाया, "नेईं, ओह् विश्वासी निं हन, पर ओह् साढ़े मुस्लिम परिवार कन्नै दोस्तां गी जिसलै बी असां कट्ठे होंदे आं, ओह् गलांदे हन, 'तुआकी ब्याह् च जां बीवी कन्नै कोई परेशानी ऐ, मेरे अल हल ऐ, इक जनानी इस चैनल पर बोलदी ऐ, कन्नै ओह् तुं'दी बीवी दा दिल कन्नै जीवन बदली सकदी ऐ, तां ओह् मेरी बीवी दी तरह चंगी बनी सकदी ऐ।" मिगी हंसी आई गेई। ओह् आपूं बदलने च रुचि निं रखदा हा, पर उसगी खुशी ऐ कि ओह्दी बीवी तां बदली। कन्नै फिरी ओह् अपने दोस्तां कन्नै गलांदा ऐ कि उन्हां की बीवी की प्रोग्राम दिक्खना चाहिदा, कि'यां कि ओह्दी बीवी हुन निं चीखदी, उसदी इज्जत करदी ऐ, ओह् घरै कन्नै बच्चें की देख-रेख करदी ऐ। तां आखरी गल्ल उस फोन आह्ले ने लिखी कि तुसां केह् सोचेआ हा कि ईरान दे मुस्लिम लोक तुं'दे स्नेह गी ताकत देंगे, अपने दोस्तां गी उसदी गवाही देंगे? तां मिगी फिरी गलाने दो, प्रभु दे तरीके कदी खत्म निं होंदे। खासकर के लोकां तक पुज्जने कन्नै उन्हां गी अपनाने दे। में एह् बी निं सोचदी कि सारी गवाहियां तुआकी छूंह्दियां होंग, पर मिगी यकीन ऐ कि तुसां चों केई दिक्खने आह्लेआं दे हल ओहो जेही इक गवाही जरूर होंग। एह् साढ़े जोश गी बधाई दिंदी ऐ, शायद प्रोग्राम दे जरिए। जानदे ओ, पैह्ला सनेहा बंडने आस्तै प्रभु गलाया, "जिसलै तुसां प्रार्थना कीती ही, हून केह् में करां?" कन्नै प्रभु गलाया, "आखो उन्हां कन्नै प्यार करदे आं।" कन्नै एह् अज्ज बी ताकत देने आह्ला सनेहा ऐ। कन्नै में सोचदी आं कि प्रभु टीवी सेवकाई दा इस्तेमाल इस आस्तै करदे हन, कि'यां कि पूरी दुनिया दे लोक, घर दे पिछवाड़े दे लोक, कन्नै अद्धी दुनिया दे लोकां गी एह् जानना चाहिदा। कन्नै अज्ज जेह्ड़े लोक एह् दिक्खे करदे हन, मतलब, अज्ज दे ओह् सारे दिक्खने आह्ले प्यार दे भुक्खे हन, कि'यां कि हर चीज तो ज्यादा असां सारेआं गी उसदी जरूरत ऐ। में निजी तौर पर एह् गलाना चाह्न्नी आं कि प्रभु गी तुसां कन्नै प्यार ऐ, बगैर शर्त दे। ओह् हमेशा तुसां गी चांह्दे हन, ओह् तुआकी प्यार करना निं छड़गे। उसगी तुस कमाई निं सकदे। प्रभु दे प्यार पर हक ऐ, कन्नै अज्ज उं'दा प्यार जरूर मिलग, नजराने दी तरह, जेह्ड़ा तुं'दे प्राण गी चंगा करी दिंगा। जे उस च कोई चोट ऐ, तां ओह् प्राण गी स्हेई करी दिंगा। कन्नै में गलाई सकदी आं कि एह् समझना किन्नी ताकतवर गल्ल ऐ कि करोड़ां लोकां गी प्रभु चांह्दे हन। मेरी राय च, जिसलै साढ़े लोक घर च प्रोग्राम दिखदे हन, जेह्ड़ा उं'दे टीवी पर आंदा ऐ, तां कदें तुं'दी सोच दा दायरा तंग होई जंदा ऐ। खैर, जानदे ओ, तां एह् बस मेरे आस्तै ही आया ऐ, पर ओह् लोक जेह्ड़े साढ़ी सेवकाई दा आधार हन, कन्नै जेह्ड़े साढ़े सुभागी बनना चांह्दे हन, एह् पहुंच कमाल दी ऐ, कन्नै जेह्ड़ा कुछ असल च निवेश करन दे काबल ऐ, कि'यां कि एह् काफी लोकां गी स्नेह सुनने दी लोड़ ऐ। खैर, गलाओ जे ज्यादातर गी उपदेश सुनना चाहिदा ऐ, गिरजा च निं जाओ। में गलाया, काफी लोकां गी स्नेह सुनने दी लोड़ ऐ। खैर, गलाओ कि ज्यादातर लोकां गी उपदेश सुनना चाहिदा ऐ, तां गिरजा च ना जाओ। खैर, कुसै गी पक्का निं मन्नना। जिसलै टीवी दिखदे आं, जिसगी प्रभु तुं'दे आस्तै मुमकन बनाया ऐ, उन्हां दूजियां आस्तै मुमकन कीता, जिसदा हिस्सा बनना जरूरी ऐ। इस प्रोग्राम दे शुरू होने तों पैह्लां तुस जरूर एह् प्रार्थना करा दे हे कि प्रभु दे दित्ते होए आशीष गी ते निं मन्नो, जेह्ड़ा प्रभु ने दित्ता ऐ। खैर, तुस जानदे ओ, चाहे दुनिया च असां कुत्थै बी होन, प्रभु असां तक पुज्जने दा हर तरीका इस्तेमाल करदे हन। इक छोटे ब्रेक दे बाद में क्हानी दसगी कि कि'यां प्रभु मेरी अनोखी आवाज दा इस्तेमाल इक जनानी दा ध्यान पाने आस्तै कीता हा। शुरुआत च ही असां जायस मायर सेवकाई च लोकां दे जीवन च उम्मीद देने आस्तै सब कुछ कीता ऐ। इत्थै दिक्खो, इक क्हानी ऐ कि कि'यां प्रभु दे वचन दे अनोखे तरीके कन्नै साढ़े इक सहयोगी दी पछान कराई। में अपनी पूरी जिंदगी हमेशा रूहानी चीजां गी तुपदी ही। में अद्धे यहूदी कन्नै अद्धे मसीह परिवार च बड्डी होई, मिलेआ-जुलेआ। कन्नै मेरे मां-प्यो मिगी कदें गिरजे निं लेई गे। ओह् कदें बी मिगी अपने कन्नै निं लेई जांदे हे। में किशोर ही तां मेरे पड़ोस दे बच्चेआं गलाया, "खैर ते तुं'दा बपतिस्मा निं होआ, तां प्रभु तुसां गी निं पछानदे, उं'दे आस्तै तुस मजूद नेईं ओ।" मिगी अरसे तों उस उप्पर यकीन रेहा। जिसलै में 30 साल पुज्जी तां मेरी दूजी बारी छाती च कैंसर दा इलाज कीता गेआ, तां में कुसै तरीके दी छाती पाई। सीरियस सोचने लगी, जां में गलाया, "मेरा जीवन कु'न खाए दा ऐ? में निं जानदी, पता निं केह् चले दा ऐ। में निं जानदी, पता निं केह् चला दा ऐ।" मिगी बस जरा जेहा आराम चाहिदा हा, कन्नै कुछ जवाब चाहिदे हे। तुं'दे हाल तुं'दे आस्तै किन्ने रस्ते खु'ल्ले हन। में मंत्र-तंत्र च पेई, जेह्ड़े कि पत्थर होंदे हन। जानदे ओ, मैडिटेशन, बोध ज्ञान बगैरा बगैरा। मतलब, पूरी निश्ठा तों पीछा कीता। कन्नै 5 साल तक में मंत्र-तंत्र ते पूजा-पाठ करदी रेही। ते इयो जेहा करने उप्पर में पैह्लां ही बुरी हाल च ही, कन्नै उं'दे अल कोई जवाब नेईं हा। मेरियां गल्लां दा उन्हां कोल कोई जवाब नेईं हा। ओह् साल 2000 दी गल्ल ही। में इक सवेरे तौले ई चैनल बदले दी ही। ओह् हा बचन च जीवन आए दा हा। ओह् जायस मायर दा टीवी शो हा। कन्नै में ओह् आवाज सुनी, जायस मायर दी आवाज सुनी, ते मेरा ध्यान उस ओर गेआ। कन्नै शायद उन्नी ही मेरा ध्यान उत्थै खिंचेआ, कि'यां के में इक कल्पनक कताब लिखी दी ही साउथ अमेरिकन दी जनानी दे बारे च, जेह्ड़ी न्यूयार्क च बस्सी। कन्नै में सोचेआ के ओह् बोल्ली कन्नै अवाज दिलचस्प होग। कताब दे इक किरदार आस्तै ओह् तां यीशु दी परखियां दे बारे च दस्से दी ही। कन्नै ओह् तां जि'यां यीशु शतान गी गलाया, कन्नै शतान यीशु गी गलाया। में सोचेआ कि ओह् सनक गेई ऐ, पता निं ओह् कुसै दी गल्ल करै दी ही। में बदल दित्ता। फिर चैनल बदलदे होए में उस कन्नै आकर्शत होई गेई। फिर मिगी समझ आया कि ओह् इक टीवी प्रचारक या उपदेशक ही। कन्नै में सोचेआ, "ओह् निं, मिगी निं लगदा कि मिगी इस च दिलचस्पी होग।" पर कुसै कारण में उसगी दिक्खने आस्तै खिचदी गेई। कन्नै कि'यां कि उं'दी सिक्खेआ च तुसां उं'दे जीवन च बचपन दे असर करने दी व्यावहारक मिसाल पांदे, कन्नै उन्ना कि'यां मदद कीती। नेईं जानदी ही कि प्रभु दे वचन किन्ने ताकतवर न, कन्नै इन्हां सारेआं दे पिच्छे ओह् प्रभु गी तोपे दी ही। हर जगह ओह् प्रभु गी दिखदे ही। मेरी राय च एह् कि मसीह जान के जां ना जानदे होए चुनौतियां दा सामना करने च काफी फर्क ऐ। कुछ दिन पैह्लां में अपने मां-प्यो दी चुनौतियां दा सामना कीता। मेरी मां सितंबर च गुजरी गेई, कन्नै इक मोड़ पर नर्सिंग होम तों फोन आया कि ओह् काफी ज्यादा बीमार ही। में नर्सिंग होम गेई तां हालत स्हेई निं ही। में प्रार्थना करै दी ही, उं'दी मौत तों पैह्लें में उं'दे कोल पुज्जी जावां। पता निं ओह् जीगी जां निं, पर यीशु दे बारे च उसगी दस्सना चांह्दी ही, जो मी पता लग्गेआ हा। कन्नै जानदी ओ, में पुज्जी गेई, कन्नै बोली, "तुं'दे गी याद ऐ, ओह् मशीना तों गिरी दी ही?" गलाया कि हां। कन्नै जानदी ओ, मिगी उस पल लग्गेआ कि जे उन्ना अपनाई लित्ता ते मिगी शांति मिलग। कन्नै उन्ना उसगी मुक्तिदाता मन्नेआ, कन्नै मिगी मेरी मां दी मदद कर गर्व मसूस होआ। में बड़ा गर्व कीता कि मेरी मां इसी मन्नेआ। में जॉयस मेयर सेवकाई दी इन्नी एहसानमंद आं, कन्नै जे में चैनल निं बदलदी, तां ओह् निं दिखदी जेह्ड़ा में यीशु दे बारे च जॉयस कोलू दिक्खेआ। में यीशु गी मुक्तिदाता दे रूप च जानी निं पांदी। एह् बी मुमकिन ऐ कि उन्हां सेवकाइयां उत्थै निं पुजाया होंदा ते मेरी जिंदगी च एह् पल निं आंदा। जे में सहभागी बनियै कुसै होर आस्तै असीस बनी सकां, तां काफी खरा होग। अगर में इस कन्नै कुसै दी मदद करी सकां, ते मेरे गी बहुत चंगा लग्गग। में कुसै दे कम्म आई सकां ते कुसै गी खुशी देआं, ते इसी में यीशु दी सीस समझगी अपने लेई। मिगी निं लगदा कि एह् मजाक ऐ, पर मजेदार ऐ, कि'यां कि एहो जेहा पैह्ली बारी निं होआ ऐ मेरे कन्नै। एह् पक्का ऐ कि एहो जेहा पैह्ली बारी निं होआ ऐ। मतलब, में प्रभु द्वारा इस प्रोग्राम दे जरिए दस्सी गेइयां लग-लग क्हानियां सुनाई गेइयां। आहो, पर एह् सुनना खरा ऐ कि प्रभु जिन्हां दा उपयोग करना चांह्दे हन, उन्हां गी कुत्थै तों बचांदे हन। फिरी दिलै च बीज बोया जांदा ऐ, कन्नै उस च बदलाव आने लगदा ऐ। इक बंदे साकी दस्सेआ कि ओह् नशे च हा, कन्नै अद्धी राती चैनल बदले दा हा। मेरे प्रोग्राम पर पुज्जेआ, मेरे उप्पर हस्सेआ, कन्नै सोचेआ, "में बेवकूफ आं, में एह् निं दिक्खे दा ऐ।" कन्नै उसगी बदलने दी कोशश कीती। चैनल बदलना चाहेआ, पर ओह् निं बदलेआ। फिरी उन्नी टीवी बंद करना चाहेआ, ओह् बंद निं होएआ। उन्नी अवाज घट्ट करनी चाही, तां ओह् बी निं होई। उन्नी गलाया, "टीवी च सिर्फ इक ही बटन चले दा ऐ, ओह् अवाज बधाने आह्ला।" तां उन्नी रिमोट दी बैटरी बदली दित्ती। उन्नी सोचेआ, "शायद बैटरी खराब होई दी ऐ।" पर उस तो बी कुछ निं होएआ। जि'यां ही मेरा प्रोग्राम खत्म होएआ, सारा कुछ पैह्ले दी तरह चलना लग्गेआ। मतलब, उस बंदे साकी दस्सेआ कि एह् सब में निं बनाई दी ऐ। ओह् जानदा हा कि प्रभु उसदे पिच्छें हन, तां ओह् इन्ने बुरे तरीके तो डरी गेआ हा कि उसदे होश टकाने आई गे। कन्नै उस अनुभव दे बाद उन्नी यीशु गी अपना मुक्तिदाता मन्नी लेआ। प्रभु चोट खाए मनुक्खां तक पुज्जी जांदे हन किसी बी तरह, कन्नै उन्हां लोकां तक बी जिन्हां गी जीवन च जवाब चाहिदा होंदा ऐ। कन्नै प्रभु ओहो जेहा करने दे नमें तरीके तुप्पी लैंदे हन, कि'यां कि हैरानी एह् ऐ कि ओह् साकी काफी मौके दिंदे हन नमें रस्ते दे जरिए, जि'यां ऑनलाइन, साढ़ी वैबसाइट दे जरिए, समाजिक मीडिया दे जरिए। असां दे सारी दुनिया च कुछ 15 लक्ख तों ज्यादा फेसबुक दोस्त हन, जेह्ड़े असां कन्नै हमेशा जुड़े रैंह्दे हन। 17 लक्ख, कुसै तो पुच्छेआ हा। स्हेई ऐ, बड़ा बधिया। मतलब, किन्ना बधिया मौका ऐ। असां आखरी दिनां च हां, कन्नै सुच्ची कताब दे मताबक ज्ञान आखरी दिनां च बधेगा। कन्नै असां नकारी निं सकदे कि जानकारी बधे दी ऐ, कन्नै ओह् असां तक निं आए दी ऐ। पर यीशु दी जानकारी दे प्रचार दी काबलियत इन्हां चीजां दे जरिए बधे करदी ऐ। में गलाया, यीशु दी जानकारी दे प्रसार दी काबलियत इन्हां चीजां दे जरिए बधे करदी ऐ। जानदे ओ, में निक्की जी क्हानी सुनना पसंद करग, कि'यां कि तुसां शुरू च जेह्ड़ी गल्ल आखी ही कि छोटी शुरुआत तों नफरत निं करो। ते मेरे ख्याल च तुस उस उप्पर टिके रेह्, कन्नै प्रभु सेवकाई पर उसदा आदर कीता, कन्नै साढ़े सहभागी उसदा हिस्सा बने। कि'यां के मिगी याद ऐ, जिसलै अस पपुआ नई गिनी च आए हे, तां उत्थै बी भीड़ जोश बधाने आह्ली ही। बड़ी ज्यादा भीड़ ही जेह्ड़ी जोश बधा दी ठीक ऐ, मिगी याद ऐ कि 5 लक्ख स्हेई गलाया। जित्थै बी नजर जांदी ही, यकीन निं आंदा हा। इक होर गल्ल बी ऐ जेह्ड़ी प्रार्थना करदे होए दिलै गी छूही जांदी, कि'यां के अस बक्खरी जी बोली बोला दे हे, पर अस इक्को प्रभु दी प्रार्थना करै दे हे। उस जगह उप्पर एही सोह्नी एकता ऐ, पर उसदे बाद अस बधी गे, इतने अग्गें निकली गे, खत्म कदें होआ पता ही निं चलेआ। हां, शायद झाड़ियां च। इक छोटे जेह् गांव च हे, जित्थै साकी कुएं खोदने, गिरजे बनाने दा मौका लब्भा, ते तुस उत्थै उ'नें लोकां कन्नै गल्ल करने चली गेई। उत्थै बस मुश्कल कन्नै 30 लोगी हे, लोगी गी जगलाए दे हे, पर तुसां अपना सनेहा बंडेआ। उ'नें दी अक्खां च उ'नें गी प्यार करदियां होए, तुसां मसीह दा सनेहा जि'यां ही बंडेआ, उस बड्डी भीड़ तू कन्नै लोकां तू प्रतिक्रिया लब्भी, जेह्ड़ी सोह्नी ही। एह् पसंद आया। एह् पसंद आया कि प्रभु इक बंदा सामने रक्खेआ, जेह्ड़ा उसदे बारे दसदा पेआ ऐ, ते उस स्नेह कन्नै फर्क पैदा होया, बहुता जा फर्क पैदा होया। भले किन्नी बी भीड़ होए, सारा मैदान गै निं भरेआ होए, प्रभु हर बंदे गी दिखदे हन, इक-इक करियै। आहो, एकदम स्हेई। कन्नै में गलाना चांह्दी आं कि भले ही एह् प्रोग्राम कुछ लक्खां लोकां तक पुज्जे दा होए, पर एह् मुमकन ऐ कि ओह् इसगी पूरे दिन निं दिखदे, पर प्रभु दिखदे हन। तुसां हाल्ले इस गल्ल गी समझी लो, मिगी इस पर यकीन ऐ। असां दुनिया दी गल्ल निं करे करदे हन। प्रभु दिखदे हन, तुं'दा नांऽ जानदे हन, तुं'दी जरूरतां समझदे हन, तुं'दी प्रार्थना सुनदे हन। पिछले दिनां दे चोट गी ओह् चंगी तरह जानदे हन। में पैह्लें ही गलाया हा, प्रभु चांह्दे हन, परखा करदे हन, कन्नै तुं'दी जिंदगी आस्तै कमाल दी योजना ऐ उ'नां दी। तुं'दे गी बस उ'नां पर भरोसा रक्खना ऐ, कन्नै उसगी शतान की तरह चुराने निं देना। मिगी याद ऐ, इन्ने सारे पल कन्नै उन्ने सारे बच्चे जेह्ड़े मेरे दिल च रैंह्ग, कन्नै जानदी आं कि तुं'दी यादां बी कुछ एहो जिहियां ही होंग। इक गल्ल तां में कदी बी निं भुलदी कि मिगी निं लगदा, खासकर कंबोडिया इलाके च लोकां दा कचरे च रैह्ना, उस कचरा समाज च घट्ट तो घट्ट 3000 लोक तां होंगे ही, ओह् दिन रात कचरा चुनदे हन। राती गी कूड़े दे ट्रक दे आने दा इंतजार करदे हन, जित्थै कूड़ा सुट्टेआ गेआ हा। कन्नै उत्थै लाइट आह्ली हेलमेट पाई के ओह् छोटे बच्चे कोल खाने गी तोपदे हन, जां कुछ एहो जेहा जिसगी बेची के ओह् खाना खरीदी सकन, कन्नै अपना पेट भरी सकन, कन्नै अपनी जिंदगी जी सकन। एह् बड़ा भयानक नजारा हा। एह् बड़ा भयानक ऐ। तुसां उत्थै हे, तुसां बी दिक्खेआ। बस यकीन निं होंदा। में एहसानमंद आं कि साढ़े सभागियां साकी उस हालत च कुछ सुधार लाने दे काबल बनाया। जानदे ओ, में ओहो जे हालात दिक्खी के निं गलाई सकदी, "अरे, कुसै गी कुछ करना चाहिदा ऐ," कि'यां कि में उन्ना गुस्से च आं जिसगी कुछ करना चाहिदा ऐ। शायद में सारा कुछ निं करी पांग, सारा कुछ नेईं करी सकदी। जानदे ओ कैं? ओह् कचरा पेटी उत्थै ऐ, कन्नै उत्थै लोक रैंह्दे हन। पर साढ़ी बस उत्थै जांदी ऐ रोज, जिस तों उत्थै दे बच्चे न्हाई सकिए, उन्हां गी साफ कपड़े मिलनगे, उन्हां गी चंगा खाना मिली सकदा ऐ। हर रोज उन्हां गी खाने आस्तै कचरे च तोपना निं पौंग। उन्हां गी खाना मिलदा ऐ। असां उन्हां गी यीशु दी सिक्खेआ देआ करदे आं, ममूली गणित कन्नै पढ़ाना सखाए करदे आं। उम्मीद ऐ त्यार होई के ओह् इस जिंदगी तो बाह्र निकलगे। में तुं'दा धन्नवाद करना चांह्दी आं कि तुस उत्थै पुज्जी के उन्हां गी मदद दी काबलियत दित्ती। में ईमानदारी कन्नै गलाए करदी आं कि दूजेआं दी मदद करने तो ज्यादा आनंद होई निं सकदा। जे तुसां गी लग्गे कि अगली चीज जेह्ड़ी उस तो म्हान होंग, असल च ओह् उसदी तुलना च कुछ निं ऐ। जिसलै असल च स्हेई इरादे कन्नै, दिली इच्छा कन्नै जीवन बदलना चाहो, कि'यां कि तुसां अप्पू तो निकली के दूजेआं तक पहुंचना कन्नै मदद करना चाहा ऐ, तां एह् तुं'दी जीवन बदली देंग, कन्नै तुं'दे गी अपने जीवन च प्रसन्नता मसूस होंग। एह् सच्च ऐ कि प्रभु द्वारा साढ़े अग्गें रक्खे मौके गी अस आसानी तो जाने निं देई सकदे। केईं लोक निं समझदे कि साढ़ा सहभागी कि'यां बनना ऐ। बस उस मौके गी उठाओ ते प्रभु द्वारा दूजेआं तक पुज्जने गी गलाओ। में जायस मायर्स सेवकाई दे रोज दा हिस्सा बनना चांह्दा हां ते में लगातार इस सेवकाई कन्नै कम्म करना चांह्दा हां। हां, साकी तुं'दी प्रार्थनावां दी सख्त लोड़ ऐ। कन्नै असां चांह्दे हन कि तुसां दो, कि'यां कि साढ़े सारे कम्मां च पैहे लगदे हन, असां असली दुनिया च रैंह्दे हन, कन्नै लोकां दी परवाह नेईं कि असां मसीह आं, कन्नै लोकां दी मदद करना चांह्दे हन। ओह् साकी कुछ फ्री निं दिंदे। लोकां दी मदद करने आस्तै पैसे चाहिदे हन, कन्नै उस कन्नै बेहतर जगह केह् होंग जे प्रभु दे राज च निवेश कीता जाए। रूहानी कताब साकी उत्थै निवेश करन तो मना करदी ऐ जित्थै जंग लगी चुकी ऐ, जेह्ड़ा हौले-हौले सड़े करदा होए, पर अनंत च निवेश करो। इस आस्तै असां तुआकी मदद करने आस्तै आखदे आं। साढ़े पैह्ले साथियां दा बहुत धन्नवाद। तुसां कन्नै प्यार ऐ, तुसां तां साढ़े आस्तै अनमोल ओ। जे तुसां साढ़े सभागी निं ओ, तां अज्ज सभागी बनना चांह्दे ओ, जानदे ओ, इक बारी स्हेई करने तो कुछ फर्क निं पौंदा। तां होंदा एह् ऐ, जिसलै असां उसगी बार-बार करदे आं, तां में इन्नी हिम्मत कन्नै एह् गलाई सकदी आं कि तुसां पूरी जिंदगी साढ़े सभागी बनने दी सोची सकदे ओ। में तुसां गी पूरी जिंदगी सभागी बनने आस्तै वचनबद्ध आं। में जेह्ड़ा करे करदी आं, ओही करने दी मेरी योजना ऐ। उम्मीद ऐ प्रभु दे अनुग्रह कन्नै इत्थै रोज जोश दिलाने, खुशी देने टीवी पर आवां, जेह्ड़ा कि मेरे आस्तै अनमोल होंग। तां तुसें बी साढ़े कन्नै जॉयस मायर सेवकाई दे सभागी बनी के लोकां दे आंसू पुच्छने च मदद करो। हुन में तुआकी अज्ज दा खास ऑफर दसदी आं, कन्नै याद रहे, ताकि तुंदे ने प्यार ऐ, किन्नी परवाह ऐ, तां कुसै दी मदद जरूर करो, कैंकि तुंदे की बी आनंद होंग। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।